अगर ओ मोला अभी भी प्यार करत होही तो बिजली चमक गे। ए चमक गिस रे। हाय, एक बार अउ चमक। तुमन मोला एक बात बताओ, एकर बात के कोनो सेंस हे? दुनिया इहाँ चांद में पहुँच गे, अउ ए ह अभी। अरे दीदी, ओखर मया म तैं अंधरी हस, लेकिन हमन ला सब कुछ साफ-साफ दिखत हे। समझ रहे हो आप? तो नमस्कार संगवारी मन ला। संगवारी हो, आज हमन बात करबो ओ नोनी मन के बारे म, जेन मन से भाई कोई इंस्टा में स्कूल में रील बनाथे, अउ कोनो कहथे नइ जानव का बीमारी हे मोला, अउ एक झन तो हद कर दिस, वो बोलत हे कोनो महू ला पटा लव गा, ए ठलहा बैठे हव तुम्हर आस म ना। तो मोर भाई तुमन वीडियो ला लाइक करव, मैं लगात हव इंट्रो। जय जोहार संगवारी, हमन फिर ले आगिन वो लेके देसी हिप हॉप। कइसे कइसे गोठियाई टूरा, मोर जीव ला धकधकाई टूरा। तोर मन कइसे लागे राजा। भाई साहब, मोला अब पता चलिस कि गवर्नमेंट स्कूल मन ला बंद काबर करत हे। ये लइका मन जतका झन स्कूल में रील बनाथे ना, उमन पूरा के पूरा गवर्नमेंट के साथ हे, अउ गवर्नमेंट भी इंखर साथ देवत हे। जब पढ़ी लिखी नहीं, तो भाई कुछ करे बर काम भी तो होना चाहिए ना। अब समझे हो, इमन उही भट्टी के आसपास में ना सीसी बिनही। नाक के नथली अउ कान के बाली तक तो ठीक हे, फिर ये 16 सिंगार के का मतलब हे, जब तुमन ला करना मुजरा ही हे। कोनो महू ला पटा लव वो, हाँ, हाँ, ठलहा बैठे हव तुंहर आस म, कोनो महू ला। कोनो महू ला पटा लव वो के तो नाचत हस, वो सब ठीक हे, फेर मांगही ना तो तोला टाइम म देल पड़ही ओखर काल के जवाब। प्यारी समझ गई। मोला झोल डारे वो, जबर मया वाली अस लपेट डारे। तोर चेहरा हा मोला खाटी दिखत हे। चला यार, छोड़ा, नेक्स्ट। मैं बतात हूँ, पक्का मिर्गी हे, यकीन नहीं होत हे। अब देखो। कोनो मोंजा सुंघावा एला, दवाई पानी जल्दी कराव। मोला मया लगे रानी तोर चंदा कचे। अतका ध्यान से का देखत हस? होगे खतम, अब नी चलय। मोर गोसइन बन जा रानी, मैं होगे हंव तियार वो। जेन मोला एखर दुकान के पता कमेंट में बताही, ओला मोर तरफ से 11 रुपया पइसा अउ सवा काठा धान। तो मोर भाई, अगर वीडियो ल तैं इहाँ तक देखत हस, तो नीचे में एक ठो प्यारा सा कमेंट करके जाबे, काबर कि मैं अगले वीडियो में तोर नाम ला अनाउंस करने वाला हूँ। और वीडियो ला लाइक कर दे, अपन दोस्त ला शेयर कर। मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।